चलो तनिया फेंकना के पटक पटक के मारे हमरा मेहरारू से रातों दिन बतिया होता। बोतल भाई कहाँ बड़बड़ा जाता हो? का हो गेल बताओ तो बताओ का टेंशन बा? अरे का बताई दिनेश भाई, तू तो जानते बड़ा हमार शादी तय हो गइल बाटे। ये तो बड़ी खुशी के बात बाटे। अब भाग मर दे, का खुशी के बात बाटे हो? हौ साला फेंकना जौन बाटे न वो हमरा मेहरारू के मालूम नहीं कैसे नंबर ले ले बा आ साला रातों दिन बतियावत ताटे। अरे बोतल भाई इहो के पुरान आदत हो, जाने तो वो दिन तुहार सदिया तय होत रहे ना तो वही जरो है। हाँ अगुआ ना मारवती तो रहले तो देखत रहे, देख के याद कर ले हुई। जानो तड़ो उनो तुहार नाम लेके बतियावत हुई आ ओके नो अगर तू व्यवस्था ना कइलो तो समझ लो बोले तार बिया हुई लेकिन मजा ली। हाँ सही कहत रहे यार, वो हमरे नाम लेके बतियावत हुई। चलो ओकरा के चलो मुखिया जी लगे चलो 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 क्या इमे कौन बात बा? चलो चलो ओकरा चल जाए ना मुखिया से कहल जाए कि ऐसा ऐसा बात बाटे, ठीक बा ना? वो बहुत फेंकना बिगड़ गइल बाटे। हैं ओके ये कुल काम बा। का बात बाबू बड़ी परेशान लागता रस। मुखिया जी रौरा जानते बानी कि गांव भर में कितना बड़हन फेंकना छटुआ हटे। अच्छा हो तो बिगाड़ता हुए तो नहीं का कहले बाबू? अरे मुखिया जी कितना मुश्किल से तो बोतला के शादी तय भरल आ फेंकना बानो कामल कहाँ से नंबर ले ले बा घूम घूम के बतियावत इनका मेहरारू से। ये तो बहुत बड़ा न्याय करता हो, बोतला के संग फेंकना बहुत बड़ा न्याय करता। मंगरुआ टंगरुआ जा संतो फेंकना का पड़ गल क्या संतो कहां चलो बाटे? दिनेश भाई चलो तू चलो चलो पकड़ के लिए आओ। चलो आज ओकरा मारल जाइए, बहुत मार मारे हम देखे नहीं का करता हो? रौरा इंतजार करतनी, तनी हमरा के एगो बात बताई ना। का बताई बोलो। ई बताई बियाह होला तो सोहाग रात के दिन में का होला? ये सब जाने खातिर दिन के अनहरिया में आ रात के उजोरिया में तो के हमसे मुलाकात करे के पड़ी। देखो देखो उहे बतियावत हमरा मेहरारू। कहीं ना कहीं बतिया दो। पकड़ पकड़ पहले ओके मोबाइल छीनो। देखो पहले केकरा नंबर से बतियावत है, केकरा नंबर भाई हमरा मेहरारू के नंबर नंबर दे तोरा तो तोरे मेहरारू के नंबर हो। ते हमरा मेहरारू से रातों दिन बतियावत है। देखला चलो ले चलो ले चला चलो ले चलो मुखिया जी लगे ले चलो। ए ना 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 हम ना जा मुखिया जी के लगे। छोड़ो हम ना जा मुखिया जी के लगे। ले चला इस हम ना जा मुखिया जी के लगे। ए भाई छोड़ो हम ना जा मुखिया जी के लगे। बोले धरतन मुखिया जी। हट दूर हट दूर हट। अरे फेंकना बोतला के मेहरारू से काहे बतियावत रे? हम थोड़ी बतियावत इनका मेहरारू से, इनको मेहरारू हमारे से बतियावत रही। देखी मुखिया जी देखी हमरा इतना बढ़िया मेहरारू में इला छना लगावत रहे। चलो ठीक बा, अबे दूध का दूध और पानी का पानी हो जाता है। बोतला का मेहरारू में गलती बा कि फेंकना में गलती बा? ठीक फेंकना फोन लगाओ तो अबे होल्ड करके पूरा समाज के सामने बात कर दो। ठीक बा मुखिया जी, अब पूरा समाज के सामने हम बात करत आजियो बुझिबे कौना जौ का हो रहा होला। हेलो हाँ जी बोली। आ काहे फोनवा काट देनी है बिना बतावले? जानता तू तार शादी निचका गइल बा, हम नहीं जानत कि दोनों आदमी के बीच के हम काटा बने। आज काहे ना बतियावत तनी जीरोगा हमरा से? हमार तार बात अब ना हुई। रुकी रुकी फोन मत काटी, हम एगो बैल से बियाह कर लेम लेकिन वो बोतल से बियाह ना करम। अब बताई मुखिया जी हमारा में गलती बा कि इनका मालकाइन में गलती बा? रउए फैसला अब करी। ये बात से पता चलता है जे ना बोतला में गलती बा ना फेंकना में गलती बा। ये सारा गलती बाटे बोतला के मेहरारू में, जान लो। ऐसे तू लोग झगड़ा करो लो मत, पहले बोतला तो अपना मेहरारू को जाकर समझाओ, ठीक बा? जासन तो जो फेंकना अपना घर जो चल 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 सारा पूरा मेहरारू के दोस्त।